संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश, और मैं आप मन बर लेके आया हूँ 2019 में अवैया छत्तीसगढ़ी फिल्म मन के नाम। संगवारी हो, पहली आही 14 जून को हंस झन पगली फंस जबे, दूसरा में है 28 जून को मन राजी, करण खान स्टारर ये फिल्म में है, और बहुत अच्छा छत्तीसगढ़ के पहली बायोपिक ऐसे फिल्म है जेन आथे पुष्पेंद्र सिंह कृत रंगोबती। संगवारी हो, ये भी आही बहुत जल्दी, तो एकर इंतजार करो आप मन। ओकर बाद है अंगार, ये फिल्म अगस्त में आही, एन हरीश नागदोने जी के कृत है। ओकर बाद है लव दीवाना, लव दीवाना दिलेश साहू स्टारर एन माही फिल्म प्रोडक्शन में, और आप मन ला क्रांति दीक्षित जी के दमदार रोल दिखी, जैसे कि पहली मोर जोड़ीदार में दिखिस। और ओकर बाद है मोर जोड़ीदार 2, ये मा भी हवय। तो संगवारी हो, ये फिल्म सुपरहिट रहिस हे, और ये मा आप मन पहली बार मुस्कान और दिलेश साहू के जोड़ी ला देखू आप मन, कैसे लगी तेन ला बिल्कुल जब हमन अउ वीडियो डालबो ओमा बताहू आप मन। ओकर बाद है बेनाम बादशाह, प्रणव झा कृत, बीए फर्स्ट ईयर सेकंड ईयर के बाद फाइनल ईयर और बेनाम बादशाह बनात हे। एमा बेनाम बादशाह में करण खान के ये बेहतरीन लुक आप मन ला कैसे लगिस, ये कमेंट बॉक्स में बिल्कुल बताहू। ओकर बाद सबसे बड़े इंतजार आप मन ला रहिस हे I love you to के, ये भी आप मन ला अगस्त महीना में देखे बर मिलही। तो संगवारी हो, बिल्कुल इंतजार करो। और छत्तीसगढ़ में पहली एक्सपेरिमेंट होथे ये सुपर हीरो भैंसा। तो संगवारी हो, आप मन ला भैंसा के कुछ एक्शन सीन और कुछ बढ़िया नया एक्सपेरिमेंट के साथ आप मन ला देखे मिलही सुपर हीरो भैंसा। ओकर बाद एक अतृप्त प्रेम गाथा जेकर नाम है लोरी के चंदा, प्रेम चंद्राकर कृत, येला भी आप मन ला बहुत जल्दी देखे बर ये साल मिलही। तो संगवारी हो, एकर बाद आवत हे भोकवा 2, पहली रहिस हे भोकवा, और ओकर बाद आगे भोकवा 2, मोहित कुमार कृत। संगवारी हो, एमा भी क्रांति दीक्षित जी हीरो के रोल करे। ओकर बाद संतोष सोनू जी के हार्ट बीट आही, लव स्टोरी है फिल्म, बहुत अच्छा फिल्म है। और ओकर बाद अनुपम भार्गव जी के एक और फिल्म है the toxin, ये भी आप मन ला देखे के बिल्कुल मिलही 2019 में। ओकर बाद नीरज श्रीवास्तव जी कृत असली कलाकार, ये भी आप मन ला 2019 में मिलही। और एक और फिल्म है जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर वीडियो ला देखे ओकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। हमर वीडियो ला लाइक शेयर कमेंट जरूर करहू, और संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और बेल आइकॉन के घंटी ला बिल्कुल दबाहू।